पाकिस्तान समेत सॼी दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि में अञा ताईं 5th जनरेशन यानी 5G टेक्नोलॉजी मुतारिफ़ नाहे थी सघी, पर हिकु मुल्क इन खां बि जदीद सेल्युलर टेक्नोलॉजी खे मुतारिफ़ कराइण लाइ अहम अॻभराई में कामयाब रहियो आहे। चीन जे साइंसदाननि हिकु वॾी अॻभराई कई आहे जंहिंसां तेज़ तरीन सैटेलाइट इंटरनेट जो रस्तो खुली वेंदो। साइंसदाननि मूजिबि इहो 6G नेटवर्क तयारु करण में अहम तरीन हिस्सो आहे। चाइनीज़ एकेडमी ऑफ साइंसिस जे मातहत शान इंस्टीट्यूट ऑफ ऑप्टिक्स एंड प्रिसिजन मैकेनिक्स जा साइंसदान ॾहाके खां वधीक अरसे खां अहिड़ी स्विचिंग कम्युनिकेशन डिवाइस तयारु करण ते कमु करे रहिया हुआ जेका डेटा ट्रांसमिशन जी स्पीड वधाए सघे। हिन कम्युनिकेशन डिवाइस खे अगस्त 2023 में Y7 रॉकेट ज़रिए ज़मीन जे मदार में सैटेलाइट में लॻाए मोकिलियो वियो हो। ज़मीन जे मदार में हिन डिवाइस हिक जाइ खां ॿी जाइ ते लाइट सिग्नल्स खे बरक़ी सिग्नल्स में तब्दील करण खां सवाइ मोकिलण में कामयाबी हासिल कई। असुल में हिन डिवाइस खे आईने जीअं कमु कयो हो। हिन डिवाइस खे स्पेस बोर्ड ऑप्टिकल स्विचिंग टेक्नोलॉजी जो नालो ॾिनो वियो आहे ऐं ही पहिरियों भेरो आहे जॾहिं चीन तरफ़ां हिक सैटेलाइट में अहिड़े क़िस्म जी डिवाइस जी कामयाब आज़माइश कई वई। साइंसदाननि मूजिबि हिन डिवाइस जी डेटा खे जॾहिं ज़मीन ते डाउनलोड कयो वियो त समूरा तफ़सील बरक़रार रहिया ऐं डेटा खे नुक़सान न पहुतो। अहिड़ी रीति डिवाइसिस खे कम्युनिकेशन्स नेटवर्क जो अहम तरीन हिस्सो सम्झो वियो आहे जेको हिकु मख़सूस रुख में डेटा खे तक़सीम करे थो। मिसाल तौर ते अहिड़ी रीति असांजी फ़ोन कॉल मख़सूस फ़र्द ताईं पहुचंदी आहे। रिवायती स्विचिंग डिवाइसिस लाइट सिग्नल्स खे बिजली इस्तेमाल करे डिजिटल डेटा में तब्दील कनि थियूं, पर नयूं डिवाइसिस इन खां सवाइ कमु कनि थियूं। साइंसदाननि मूजिबि अहिड़े तरीक़ेकार जे करे ख़ुसूसी स्विचिंग इंफ्रास्ट्रक्चर जी तामीर जो ख़र्च बचणु मुमकिन थींदो। इन हवाले सां 2022 में जारी थियल हिकु साइंसी मक़ाले में ॿुधायो वियो हो त इहे डिवाइसिस 40 GB फ़ी सेकंड डेटा खे सपोर्ट करे सघनि थियूं, जेको रिवायती स्विचिंग टेक्नोलॉजी जी भेट में काफ़ी वधीक आहे। सैटेलाइट रिमोट सेंसिंग जी तयारी सां डेटा जी तेज़ रफ़्तारी सां मुंतक़िली ऐं 6G मोबाइल कम्युनिकेशन जो अमल मुमकिन थींदो। साइंसदाननि मूजिबि 6G जहिड़ा कम्युनिकेशन नेटवर्क्स सैटेलाइट्स जे किरदार ते भाड़िनि था। अञा सैटेलाइट इंटरनेट खे ज़मीन ते पहुचाइण लाइ माइक्रोवेव टेक्नोलॉजी ते भाड़ियो वेंदो आहे, पर इन में डेटा ट्रांसफर जी स्पीड महदूद हूंदी आहे। पर ताज़ो सालनि में लेज़र खे डेटा ट्रांसफर जे लाइ इस्तेमाल करण में अॻभराई थी आहे। साइंसदाननि मूजिबि जॾहिं डेटा ट्रांसफर स्पीड वधीक हूंदी आहे त रिवायती स्विचिंग टेक्नोलॉजीज़ खे 100 GB फ़ी सेकंड डेटा खे प्रोसेस करण में ॾुखियाई थींदी आहे। इन लाइ वधीक जदीद ऑप्टिकल एक्सचेंज सिस्टम जी तयारी ज़रूरी आहे। पर साइंसदाननि मञियो त इन अॻभराई बावजूदि टेक्नोलॉजी खे अमली शिकिल ॾियण में डिघो वक़्तु लॻी सघे थो। ख़्यालु रहे त इन खां अॻु काथो लॻायो वियो हो त दुनिया में 6G टेक्नोलॉजी जी आमद 2030 खां अॻु मुमकिन न थी सघंदी। 6G टेक्नोलॉजी बाबति अञा कुझु तफ़सील मौजूदु न आहिनि, पर माहिरनि जो चवणु आहे त इन जी मदद सां होलोग्राफिक कम्युनिकेशन खे साइंस फिक्शन मां कढी हक़ीक़ी ज़िंदगी में आणण में मदद मिलंदी।